हेलो गाइस, चलिए आज नया ब्लॉग के साथ मिलते हैं। देखिए किस तरह हम पूरा पहन लिए हैं ड्रेस अपना, देखिए पूरा इस तरह पहन लिए हैं और निकलते हैं। आज ड्रेस पहने हैं तो आज मेरा क्या काम होगा उसको आप लोग खुद समझ गए होंगे। देखिए आगे बने रहिए। तो देखिए भाई लोग तैयार हो गए हैं, अब झंडा बदली है। ये गांव है खोरा कुसुम टोली, जो ये देख रहे हैं स्कूल है और सामने इधर सरना है। जाते हैं झंडा निकले जाते हैं। सबको झंडा तैयार हो गया है सिलाई होके, और अभी पूजा पाठ होगा, उसके बाद ही आगे के बतलाएंगे, तब आगे बन रहिए। देखिए झंडा को दिखाते हैं कैसे। चलो। अरे। ककड़ो लता ही नामे तो पूजा मनी एरा। हाँ, ई ककड़ो लता ही। जय धर्म। ए, ककड़ो लता निंगन अर्जी बिनती एंगा लूर ढंग मल्ला ये बा। इन्ना सौंसे राजी कलजुग बेड़ा नू निंगन याद ननकरदम। आलेखन उन्हें याद ननके की दव डहरेन बताबआ के दव एख ननके दव आशीर्वाद चिके। और ख़ेख़ेल ता मनवा ख़द्दन होरमर ही दव आशीर्वाद चिके। होरमर ही एड़पा पइन ख़द्द ख़र्रा पर परिवार गे सुख शांति आशीर्वाद चिके। और होरमर ही पद्दा खेपन दव लेखन एरके खोजके। होरमर ही जिया कान घुसर के संसार के ककड़ो लता ही की इदा? ककड़ो लता ही हिके बाबा। ककड़ो लता। अयू होके कदलेटा सरना। जय। जय। ये जो अभी पूजा हुआ यहाँ पर ककड़ो लता है, इसमें भदर बाबा पूजा किया और आगे का वीडियो हम बता रहे हैं, ठीक बने रहिए। तो अच्छा लगेगा तो शेयर कर देना, आगे ठीक ठीक बने रहिए। तो देखिए भाई लोग, आज का जो पूजा पाठ था, पूजा पाठ हो गया और सभी अपना अपना घर में झंडा को लेके जा रहे हैं झंडा गाड़ने के लिए। और वीडियो तो काम में लगे हुए थे, बनाने नहीं सके। झंडा गाड़ी में जो भी साथ में थे, इसलिए वीडियो बना नहीं पाए। तो देखिए, पूरा भजन सब हो गया और घर की ओर जा रहे हैं अब। देखिए किस तरह सब अपना अपना घर में, और यहाँ धूमधाम से और अच्छा से होगा। बुधवार को होगा पूरा गांव के, जो खोरा गांव, ये खोरा कुसुम टोली है। खोरा कुसुम टोली में जो भी खोरा पतरा टोली के हैं, जो भी ये सरना के अंतर्गत आता है, सभी लोग आएंगे और यहाँ पूजा पाठ करके अपना जो भी आशीष दुआ और प्रसादी लेके जाएंगे। और घर में जो भी सरई फूल है, यहीं से वितरण होता है, यहीं से सब कोई पूजा पाठ करने के बाद लेके जाएंगे। देखिए, बाबा लेके जा रहे हैं झंडा को, और भी है, और अपना अपना लेके। आज का जो कार्यक्रम था, यहीं समाप्त हो जाता है। तो खोरा कुसुम टोली का ये वीडियो कैसे लगा, आप लोग बताइएगा भाई लोग। ये सभी लोग जा रहे हैं घर की ओर। देखिए, सब कोई। मेरा काम मांदर बजाना हो गया था, तो हम वीडियो बनाने नहीं पाए और मेरा काम ही अलग हो गया था, इसलिए वीडियो बना नहीं सके। और ये जाने टाइम का वीडियो बना रहे हैं, घर जाने समय का फ्री हो गए हैं। देखिए। ये तो ये है किनारा है देख। देखिए, जाते हुए घर, और अभी घर में बदली होगा और धूमधाम से फागुन के दूसरा दिन पूरा पूजा पाठ हो गया। सभी लोग यही जो भी फूल घर में यहीं से वितरण होता है और यहीं से ले जाते हैं। तो भाई लोग, कैसे लग रहा है मेरा वीडियो? अच्छा लग रहा है तो ज़रूर कमेंट करना और बतलाना। तो देखिए, मेरे लिए मांदर बज गया है। तो सबसे पहले मैं जो यहाँ का सरना है, सबसे मिलता हूँ और विदाई लेता हूँ। देखिए, किस प्रकार ले रहा हूँ। तो भाई लोग, देखिए, हम विदा हो रहे हैं। अभी सरना माँ के जगह से विदा हो रहे हैं। देखिए ना, पूरा ऊपर झंडा दिख रहा है। अब माथा टेकते हैं और विदा लेते हैं। और एक यहाँ बच गया है, और यहाँ से भी हम माथा टेक के आशीर्वाद लेते हैं और विदाई ले लेते हैं। और इस तरह हम माथा उठा टेक कंप्लीट हो गए और विदाई ले लिए। अब गांव की ओर चलते हैं और हम लोग घर भी जाना है, यहाँ के माँ बाप से विदाई लेके। तो आगे बने रहिए। मेरे लिए मांदर छोड़ दिया, मांदर को लेके हम जा रहे हैं। ए रहा मांदर। अब इधर से निकलते हैं सरना से। तो देखिए भाई लोग, मांदर टंगा लिए हैं। देखिए मांदर इस तरह टंगा लिए हैं। अब चलते हैं गांव तरफ और विदाई हो जाएंगे। आगे बने रहिए। देखिए रास्ता में जा रहे हैं। अच्छा लगेगा मेरा वीडियो तो लाइक, कमेंट और शेयर कर देना भाई लोग। कुसुम टुली गांव के कुछ सरल गीत सुना रहे हैं इस प्रकार से। देखिए, अच्छा से सुनिए और आनंद लीजिए। दूसरा। जिया में कोड़ा लोना और पोखारी रे, कोड़िया में कोड़ा लोना और पोखारी गढ़ रे बंदना सो। तो बाबा, और ये आसपास जैसन ताला है ने? बारी बारी का बेसन को बारी, बारी बारी का बेसन को बारी, उटुसे का बेसन ने बाने, अच्छा उटुसे का बेसन बिजो बाने। और आगा है बाबा। चाटी तो अब खन गीत गाबे नी, सेहे घरी खोल सेहे खने। याद होएला। सेहे खने। और वहे होल तो? वही वाला गीत गाबे तबे चाटी। ये सरहुल गीत राग खोरा कुसुम टोली के हैं। आप लोग के तरफ किस तरह के राग हैं? देखा, चेहरा देखा। इस तरह हम लोग सरना माँ से आए हुए गांव से विदा हम ले लिए। सरना माँ से भी अब चलते हैं, देखिए अब घर के लिए। तो आज का ब्लॉग अच्छा लगा तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब कर देना और दूसरों को भी शेयर कर देना। अब गाड़ी बैठ गया, चलते हैं घर।